जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया, हाँ, तो आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज 21 तारीख के अउ दिन हरे बुधवार। अउ 21 तारीख के बेटी, अउ इतना दिन आज खराब रहिस संगवारी हो। अउ उही दिन खराब वाला, मतलब ये जेन मेथी देखत हो आप मन हमर बाड़ी के, जेला बेच, हव, का ये बाड़ी के मेथी खन रहिसे, आज मैं एखर बोहनी नहीं करेंव। कोई हाथ मांग लेतिस, 5 रुपया के मेथी दे दव गा कहिके। अरे बाबा रे, पहली बार अइसन होय हे। कहना हे समाज ला? नहीं कहना हे? कहना हे। क्रिस का गाना सुना बेटा, चल जल्दी सुना दे क्रिस का गाना। लिमेश सुनाही बेटा, 5 का, जो क्रिस का गाना सुनाएगा उसको 5 का सिक्का दूंगा। हाँ, हाँ, चलो और। फोन। खाओ। 5 के लालच में मन कोनो नहीं बोलिस कि मैं सुनाहूँ कहिके। तो संगवारी हो, मैं कहत रहे हूँ, अरे यार, संगवारी हो, मैं कहत रहे हूँ कि आज ऐसे दू तीन ठन मोर पास सब्जी हे। पहली बात तो मेथी के जेन बोहनी नहीं होइस, वो तमाचा मारे कस लगिस हे। अउ गुस्सा के घर में सब्जी बनवात हूँ, काबर कि सुबह तक रखबे ना त इला जथे या गले ल धर लेथे ना भूरी जूरी में। हाँ, पानी झटाई नहीं त हल्का से बंधाए बंधाए ना गले ल धर लेथे। अउ दूसरी बात ये कि मैं वाइट वाला भांटा ला रहे हूँ, सफेद भांटा जेन ला भटई बोलथन। ए बेटा हो, ए रिमेश, हल्ला मत करो। हल्ला मत करो थोड़ा। तो सफेद भांटा ला रहे हूँ, उहू ला कोनो पूछ लेतिस कि 1 पाव दे दव गा। वो 1 रुपया पाव हे कि नहीं पूछिस, उखरो बोहनी नहीं करे हे, मतलब रखाय हे। टमाटर ले दे के एक करेट ह बिकिस हे। अउ बाकी मुनगा लाए रहे हूँ, वो ह ले दे करके थोड़ा डिमांड वाला चीज़ हे। 12 किलो लाए रहे हूँ, तो वो ह 5 किलो असन बिके हे, बाकी रखाय हे। अउ गोभी मोर परन दिन के गोभी बिके नहीं हे। अउ सेमी, काली के सेमी तक ह 1-1.5 किलो बचे। तो ये हे, माँ ह सियान होके कुछ बताही कि काबर नहीं बिकत माँ। है? सब घर साग होही त नहीं लेवत हे। संगवारी हो, आप मन कहिथव कि तोहर मम्मी पापा ह, माँ बाबू ह वीडियो में ज्यादा लावस नहीं, बोलस नहीं कहिके, त माँ ला सियान बनाथन अउ उही ल पूछत हन कि काबर नहीं बिकत कि। चल माँ, थोड़ा सा बता। सब घर सब्जी होही त नहीं बिकत हे कहिथे। सब्जी हे त नहीं लेवत हे। सब्जी हे त नहीं लेवत, सही बात हे। तो होथे संगवारी हो, बाजार जाते हो ना तो का पता बाजारों में नहीं बिकतिस, मगर थोड़ा थोड़ा बोहनी हो जातिस। काबर बाजार जवइया संगवारी मन बताथे कि बाजारों में नहीं माट, ठीक हे, रोज कन उही उही साग हे, मगर 20-25 के अगर बिक जतिस ना, तो तैं सुबह के बारी जाके धनिया मेथी खने हस, तो तहूँ ल अच्छा लगतिस कि चल बिक गे कहिके। तो संगवारी हो, हमर घर अभी भात के पैना, पैना म का करेस भूरी? पैना फोड़िस हे, मेथी भाजी के साग खाबो। अउ बच्चा पाल्टी मन के इति। का ए कुमकुम कहाँ गए? ए बेटी कहाँ? ओकर पढ़ाई हो गे कंप्लीट। ओहा एदे जेन बाबू मन ना नवधा रामायण करइस हे, तो मत बेटी ओला कुछ मत कर, तो दान पेटी लाए रहिस हे सब घर ले मांग के। तो कुमकुम कहत हे, एला मैं अपन कुरिया म रखहूँ अउ पैसा डालहूँ कहिके ना। पैसा सकेलही। छप छप भांटा पराय हे। ये पूरा ये तोपा हे ना, ये हाँ रुक ना, आत हूँ बेटी। ये पूरा धनिया मेथी ये तोप के रख दे हूँ, काली बेचहूँ। भांटा ओतका हे, अउ वहाँ झोला म अउ हे। चुचुटिया, चुचुटिया लाए रहे हूँ संगवारी हो, पहली बार सिर्फ आधा किलो बेचे हूँ। दू झन ह एक एक पाव। अरे वाह, ये हमर बाड़ी के ना बरबट्टी हे, अतका निकले हे। उहू बरबट्टी मा दोनों हा सफेद अउ करिया मिंझरा, सफेद अउ करिया बरबट्टी मिंझरा। आधा सफेद हे कहात हों मैं, आधा करिया हे, अउ एक करिया अउ सफेद, एला छांटबो भाई। अउ मंडी में ना एखर रेट ना करिया बरबट्टी अच्छा वाला हे, जैसे कि ये ठीक हे, 35-40 रुपया बिक जाही। ये दे, ताजा ताजा हे, ये 40 रुपया के 35। हाँ, मिर्चा धनिया जतका लिही ओतका हे कि दे। कोन ग्राहक के फोन इस राम राम में। का पूछत हे? अरे बाप रे, सिर्फ इहीच बिकत हे टमाटर अउ मिर्चा। तो मैं कहत रहे हूँ कि एला खा पी के ना हमन ह, माँ, खा पी के हे करबो नहीं, सुबह फिर लेट हो जाथे, तुमन बारी जात हो तो मैं फंस जात हूँ। हाँ, ओला आज छांट के रखना है संगवारी हो, सुबह ना दिक्कत होथे। तो ये है आज के हमर घर के हाल चाल। आप मन कमेंट करके बताहू कि हमर दुख भरे कहानी आप मन ला कैसे लगिस हे। वो अच्छा लगिस होही तो आप मन एक ठन लाइक कर दूहू, एक ठन शेयर कर दूहू, अउ नया होहू हमर चैनल में सब्सक्राइब तको कर दूहू। कैसे बेटा, सही बोलत हों ना चंदन? हैं? और कुछ बोलना है? बिजी है क्या पढ़ाई में? व्लॉग बनाया करना यार। 1 बजे नहीं हो सके तो क्या करूं? ए बिलैया माता, कुमकुम, आ बेटी, आ चल वीडियो लास्ट करबो। एमेर खड़ो, चलो। आजा, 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 एमेर खड़ो, चल दादी के पास खड़ो। अउ कुछ कीना है तोला? हैं? तो चल त। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे? चैनल लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जय, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।